सबके अकेला करना पड़त हे। रोशनी बिना सब कुछ अधूरा हे मोर औरत। ए, रोवत रही लइका चुप मर गे रे। ओ सिरात ओला कर, ओला कर, ओला कर, ओला कर भई गे, माईलोगिन मन कैसे सब ला झेल रहा थे। मैं तो हद्दर गे हूँ बूता देख के। अब काच करहूँ, कन्हिया कन्हिया ला धर देथे। एक तो रोशनी की याद आवत हे, ओकर बिना जिंदगी मोर अधूरा हे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ संगवारी। तो संगवारी हो, आज दूसरा दिन जो रोशनी नहीं है, मैं अकेला हूँ और सब कुछ मोला अकेला ही करना पड़त हे, खाना पीना, अब हर चीज़। तो मैं सुबह सुबह उठ के बरस व दतुन घस डारे हूँ और यहाँ पर पका चावल व पानी चढ़ा दे हूँ, गरम हो गए हे। और यहाँ पर देख सकत हो चावल, ये चावल ला धोहूँ और धो के मैं बोइरहूँ, तहन डबकही भात ह, तहन चुरही, तहन खाबो। फाइनली संगवारी खाना पक गे और यहाँ पर मैं आलू चढ़ा दे हूँ, देख सकत हे। आलू ला गरम करहूँ, निचहूँ, ओकर बाद सब्जी बनाहूँ। और संगवारी हो, मौसम कुछ ठीक नहीं है। कल परसों भी बताए हूँ आप मन ला, बदली अभी तक छाए, जेती देखा तेती बदली। अभी सुबह तक, सुबह हो गए, 8-9 बज गए, अभी तक सूर्यदेव दर्शन नहीं दे, पूरा ढके है और ठंडा ठंडा लगत हे मौसम ह। काबर सरचुआ सारंगढ़ कल बहुत ज़्यादा लहुकत रहिस, फिर बारिश होए हे, तो ओकर वजह से ठंडा ठंडा लगत हे। अब मौसम कुछ इस प्रकार से देख सकत हा, सुहाना है या गर्मी लगथे, बहुत अच्छा है। लेकिन बारिश होत हे ना, तो जो रबी फसल के धान वाला मन ला पूरा नुकसान हो जात हे। जेकर जेकर धान पाक गे हे, ते मन के अब पानी गिरही त गिरेच बे भाई, झरेच बे, तो पूरा नुकसान हो जात हे। और जेकर जेकर नी पाके हे ते तो ठीक है, पाक गे हे ते मन के का करही बेचारा मन। संगवारी हो, खाना पक गे मोर और आलू तो चढ़ा दे हो, लगही ओ टाइम ओला उसननिहा, फिर छिलनिहा, फिर रांधिहा। त फिलहाल मोर खाना पक गे हे, त मैं मम्मी घर ले सब्जी ले आए हूँ, ये देख सकत हे ये दे। लेकिन आज मोर भात गिल्ला हो गे, पहली बार गिल्ला हो गे संगवारी हो। जे काम ला कभू करत नहीं रहे, वो काम में अब रुचि नहीं रही तो होथेच भाई। अब रांधना कूटना हमन के काम नहीं हो, तो भी मौका मौका बन जाथे, लेकिन आज थोकन ज़्यादा गिल्ला हो गे आज। का कर सकूँ, ये दे फस, ये दे, ये दे, सफा गिल्ला हो गे संगवारी हो। तो चलो मैं खाना पीना खा लेथों, तहन सब्जी ले बनाहूँ, दू टाइम का काम आ जाए। पेट भर गे संगवारी हो। हाँ, सब कुछ अकेला करना पड़त हे। रोशनी बिना सब कुछ अधूरा है मोर, वो रथे त मोला बढ़िया लगथे। फिर का करूँ अब, बिहा चल दे हे। महू जहाँ 1 तारीख या 2 तारीख के जहाँ बिहा, तहाँ साथ में आबो। तो बिहा बगे हे हो, बिहा के नेवता आगे तो पहले ले चल दे हे हो, 2 दिन ले पहले ले। तो यहाँ आराम कर संगवारी हो। संगवारी हो, ये दे लइका ह रोत हे। ले रे, कैसे रोत हे, बता दे रे। ले ना रे, ना रो दे ना, ले, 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 ले ना। रो ना रे, चुप मार के। ए, रोवत रही लइका, चुप मार के रे। वाह, ले ना रे, रो दे। हेलो गाइस कह, हेलो गाइस कह, का रे? हेलो गाइस कह ना। कोन ला मारबे? मोला? टकला। 12 बजने वाला है संगवारी हो, तो मैं ओतका टाइम खाना पीना खा के सुतात रहे हूँ। ज़्यादा कहाँ सुता, हलपट्टा हो जात है जी रोशनी बिना में। कुछ न कुछ न बूता, कुता, बूता, एक दाना ना सुरताए तक नहीं मिलत है मोला। ओ सिरात ओला कर, ओला कर, ओला कर, ओला कर भई गे, माईलोगिन मन कैसे सब ला झेल रहा थे। मैं तो हद्दर गे हूँ बूता देख के। और अभी ये दे वो सुबह कुन आलू ला उसने रहे ना, वही ला भी सब्जी बनात में है। तो सब्जी बना दूँ तहन ना 12 बजे संझा देखत हन बिहना भी खाना है। कत्ता कुछ साग में ये ज़्यादा फटफट होत है मोला। भात ला तो तुरंत कर डारत हूँ, ला उद्दे हो जात है। सागे फटफट है, साग की व्यवस्था करे। आला कहूँ परेशान हो गए ना। कल भैया तहन परन दिन तो तहन चल देबो कहाँ। फाइनली संगवारी हो, नहा डारे, धो डारे बढ़िया से। और मोर सब्जी भी पक गए, मोर नहात ला रेडी हो चुकिस। अब तो आराम करबो जी, खाना पीना करथंव और आराम ला करथंव मैं ह। अब काच करहूँ, कन्हिया कन्हिया ला धर देथे। 9 बज के 14 मिनट हो गए संगवारी हो, रात्रि के 9 बज के 14 मिनट हो गए। तो मैं 12 बजे से ओतका टाइम से बीच में अब ब्लॉग नहीं बनाएंगे। का बने बनाए के। एक तो अकेला हूँ मैं हा, हर चीज करना पड़त हे, रांधना, खाना पीना, हर चीज संगवारी हो। दौड़ धूप, जतका भी माईलोगिन के काम रहिथे, सारा कुछ मोइच ले करना पड़त हे। एक तो रोशनी की याद आवत हे, ओकर बिना जिंदगी मोर अधूरा हे। ओह रथे त मोर कंटेंट भी बन जाथे, रोशनी आके रथे त कुछ न कुछ करत रथे, बनाथे। अब मैं अकेला खाली खाना पीना बतात हूँ, का बताहूँ, वो भाजी टोरथे अउ कुछ न कुछ करते रथे वो, तो कुछ अच्छा से कंटेंट हमर दोनों झन के तालमेल में बन जाथे अच्छा से। हमें अकेला मोर कुछ नहीं बने, ओकरे मन भी नहीं लगिस ब्लॉग बनाए के। 12 बजे बना रहे, थोड़ा बहुत देखे ओतका टाइम से, तहन में नहीं बनाए। अब खाना पीना खा खुई के फिलहाल मैं रेडी हो चुके हूँ और वीडियो एडिट करहूँ मैं हा, और कल या परसों में जाने वाला हूँ अब शादी में, ठीक है। अब वही भागहूँ अकेला, काय करे, हदरा लागत हे महू ला। अउ घर में थोकन अलग पर्सनल काम रहिसे, ओकर बर थोकन रुकना पड़ गे। अउ पहले चल रहिसे, ओकर अम्मा घर रुके रहिसे, ओकर बाद तहन उहाँ जाही बिहान नेवता। तो मैं भी जाहूँ कल अउ परसों। तो चलो, आज के ब्लॉग आप मन ला अच्छा लगिस हे, का अच्छा लगिस हे संगवारी, अकेला खली बली खिक लागत हे। तब थोकन सब्सक्राइब कर दो भाई, थोकन सपोर्ट बनाए रखो, लाइक सब्सक्राइब ला दबा दो, ठीक है। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय, टाटा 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 टाटा।